राम राम सा, आज मैं आपने जेठ महीना री कथा सुणाऊं, तो आप ध्यान राखने सुणजो सा। तो एक सबरी नाम री कन्या हेती, सबरी नाम री कन्या हेती जको काई करियो के बहुत भगवान रे भगत हेती, पण उने रूप चेंज हेतो, रूप चेंज हेतो तो काई करियो के रूप चेंज हेतो नी तो सखी सहेली विने खिलावती भेळी, एर नी विना खुद रा सबरी रा माँ बाप विने चावता, क्योंकि उनो रूप चेंज हेतो। यूं भुरंगो रूप हेतो, भगवान दियो विने रूप, है ना, भगवान दियो रूप कोई वा काई कर सके। वा यूं रेतो रेतो कियो के माँ बाप लेने कियो के हमें सबरी अपरी मोटी रेगी, तो सबरी रो अपरे ब्याव करावणो बहुत ही जरूरी है। वा बहुत ही भगवान रो भगत, भगवान ने याद करती, उठत राम, बैठत राम, पल में ही राम, घट में ही राम, सब में राम ही राम। एक दिन वा भगवान रे माला में ध्यान राखती, बाकी वा के में ध्यान नी राखती। क्यों सखी सहेली भेळी केलावती नी। एने घर में है माँ बाप, तो वे ही कड़कड़ कड़कड़ करता, क्योंकि उनो रूप चेंज है तो वे ही रियो बळता। हमें वा भगवान ने कियो कि मारे तो एक ईश्वर ही है, बाकी मारे तो कोई कोनी। वा काई भगवान ने याद करती ने बैठी रहती, हर टाइम भगवान राम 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 रटती रहती है। यूं करता दिन बीत्या, तो दिन बीत्या तो उनो पिताजी गया, तो हगमण रे वास्ते गया कि भाई इने हगमण करनो, इने पनावणी बहुत जरूरी है। जणे एड़ो ही रिश्तो मिलियो, एड़ो ही रिश्तो मिलियो, तो वो आयो जको कियो के भाई के मैं पनाई दूं, इने पनाई ने हींग दे दूं। इने कियो के मुंडो उगाड़ो, कियो मुंडो उगाड़ो नी रे, वो तो ढक्योड़ो ढक्योड़ो ही रे, मारे अठे परंपरा चले। उगाड़ो मुंडा री मारे परंपरा कोनी, मारे ठेठ उठे उगाड़ो मुंडो रे छ। जण वा कियो के अण सिस्टम रे जो काम आए। पनीजगा, पनीजगा, पोतीजगा, तो हींग दे दी। हींग दी तो काई करियो के वो लेने जावे, तो हमें आगे पाळा हालता, थाकोड़ा घर आन पाळा ही हालता। हेता कठे गाड़ियों, बैल गाड़ियों ही, बा गाड़ियों थी कोनी। पाळा, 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 पाळा बेता रहता, कियो के भूख लागी। जण कियो के उने, कियो के तू तो अठे बैठ जा, एने मैं फल फ्रूट लाऊं ने जाऊं। फल फ्रूट लाऊं, कियो के आ ई भूखी रेगी रे, एने मैं भूखो रेगो। हम पाळा हालने कितनी देर हाला? जण जाए ने फल फ्रूट लाऊं ने गया। तो लाए ने कियो के ले भाई तू ही जीम, एने मैं ही जीमूं। के वा, उन उंगड़ मुंडो वा करियो कोनी, क्योंकि डर जाई, उंगड़ मुंडो करूं तो मारो मुंडो भुरंगो है तो डरी। जण वा गूंठा में ज वा खाऊं ढूकी, बोले ने उंगड़ मुंडो कर दी। उंगड़ मुंडो करियो के उना मोटा मोटा सा दांत ने उना मोटी मोटी आंखियां, ने आंखें भुरंगी, मुंडो भुरंगो ने काले मत। वो तो देखियो ने वो तो फल फ्रूट ही पटक दिया, अने हैंग सामान पटक ने वो तो छोड़ने ने आयो। अबे वा सबरी फिरे, फिरे उन मायने भटकते, भटक रे मैं कठीने जाऊं। अने वो पन्यो हो जो कोई मने छोड़न गी पर। तो अबे मारे तो कुण है? भगवान ही है, दूजो कुण है? वा राम, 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 राम करे। अने करता करता उने तो अंधारो ज्यादा पड़ गो। तो वा तो हाची घायल रियोड़ी, वा तो उठे पड़ी जठे ही भेळू रेत रे मांयने नींद आयगी। नींद आयगी, नींद ले ली, नींद ली, धाप नींद ली। सुबह भगवान 4 बजे रो टाइम, राम और लक्ष्मण फिर भटके, सीता ने लेगा रावण, जब वे फिर भटके, वे फिर भटके, भटकतो भटकतो वे आया, आया तो वे तो उठे झाड़ी में भटके, अने वा भटके उने नदी में। वा यूं करने ऋषि मुनि आया, ऋषि मुनि आया जको वा तो फिरती फिरती उने गी परी गंगा रे तीर, गंगा रे तीर गी परी, तो धके ऋषि मुनि आया। सुबह भगवान री नानी टेम री जको वे आया। के बाई थू अठे? के वा तो रोई रोई न रेगी, कियो मारे तो कुण ही कोनी। एक बूढ़ी ऋषि मुनि, बूढ़ा आई, बूढ़ा ऋषि मुनि, कियो के थू मारी बेटी है, मारी बेटी समान है, अने के मने आप, मारे तो थे ही तो माँ हो न थे ही मारा बाप हो, थे मने थारी कुटिया में ले जाओ, बाकी मैं कठे जाऊँ? वा फिर तो मने कुटिया में ले गया। कुटिया में लेने गया तो वे तो वे साधु संत महात्मा जको वणे नेरी ने कियो, थू इने सबरे थू इण कुटिया में रेजीजे। वा बेगी उठती, वे उठे नदी में जो घूमे फिरे वे राम लक्ष्मण तो, अने वा सबरी उण कुटिया में गई। सबरी उण कुटिया में गई परी, तो वा काई करियो के बेगी उठी, दूजे दिन बेगी उठी जको बे कियो के आज कुण आवे के अठे देखूं। कियो के राम अन लक्ष्मण आय रिया। वे फिरता फिरता उण कुटिया में आयगा। कुटिया में आया जको वा धके इंतजार करे कि राम लक्ष्मण उठे आया कुटिया में, अण संत महात्मा ऋषि मुनि कने तो मारे कने जरूर आए। वा ढूकी जको काई करे, साबड़, मोटड़ो साबड़ो ने फूल लेने तोड़, बगीचा में फूल लाए ने वा फूल बिछाया। कुटिया रे कने कने फूल बिछाया ठेठ ताणी। मायने कुटिया में जठे बैठक करी वाली जठे उठे बिछाया फूल। अने वे आया जको ऋषि मुनि कियो अठे बिराजो सा के डबके। मारो अच्छो भगत है, मारो रोज मने जीबान माथूं नीचे नी उतारे, राम राम करे। जिण कने जाओ। के वे ऋषि मुनि देखे कि अणा अच्छा भक्ति कोण है? कियो सबरी, कियो सबरी री कुटिया आगे है। सबरी री कुटिया में गया भगवान राम लक्ष्मण। जाए ने विण कुटिया रे मायने कियो के थाने कठे बैठाऊं, वो मारे छोटी सी कुटिया, मारा राम और लक्ष्मण आपने कठे बैठाऊं, मारी छोटी सी कुटिया। कियो मैं छोटी सी कुटिया में बैठ जाऊं। आए ने राम लक्ष्मण दोई कने बैठा, कने बैठा तो वे उणने आशीर्वाद दीदो, कियो तू मने हमेश घट रे मायनूं नीचो नी उतारे, तो आप मने कदी सुख देवो। मैं बहुत दुखी हूँ, मैं बहुत दुखी हूँ, मारो चेहरो एड़ो भुरुंगो, मारो कोई चेहरो नी देखे, अने मने कदी सुखी देवो। जणे भगवान कियो के आपरो चेहरो भगवान सही करी। चेहरो दियो तो राम जी चेहरो सही करी। अने भगवान रो अच्छो भगत है तो सब बेड़ा पार है, कोई बात री कमी नी रेवे। बहुत धर्म करूं, पुण्य करूं, लेण करूं, देण करूं, सब करूं, भगवान री भक्ति करूं। मारा माँ बाप मने इतनी छुआछूत करी, मारी सखी सहेली मारो मुंडो नी देखती, और मारो घरधणी है तो मने रस्ता में छोड़न गयो परो, तो मारा कुण है? भगवान ही है और कुण है? भगवान विणा रो साथ दियो, अने सबरी रो बेड़ो पार सांवरियो सेठ करियो, अने भगवान विने रूप दियो, भगवान इतो सुंदर रूप दियो विने के विने रूप पूरो चेंज कर दियो। सबरी ने रूप चेंज करियो तो भगवान वा सुबह भगवान रे बेगी साबर भराव वा लेर फल फ्रूट जाती, भगवान री सेवा करती। भगवान तो फिर भटक सबरी रे कुटिया आवता, तो वा फल फ्रूट जिमावती और इतनी सुशील सुंदर कर दी भगवान विने सबरी ने, जिणूं कोई हद ही पार कोनी। जिते ऋषि मुनि में गया परा, ऋषि मुनि में गया परा तो ऋषि मुनि में रोवण लागी, हाची रोवे, हाची रोवे। के ऋषि मुनि थे ही तो मने लेन आया ने मारे माँ ने बाप थे ही जा, ने थे ही कुटिया मूं गया परा के। दूजोड़ा संत महात्मा कियो रोवे क्यों बाई के? एक ही व्रत मो तो हाँ के, तू मोरो आशीर्वाद है, अने मो थारे कने हाँ तो तू रोवे क्यों? अने भगवान राम और लक्ष्मण थने दर्शन दिया, अने तू तो अच्छो भगत है, थारे तो भगवान बेड़ा पार करे, भगवान थने तो लियो दियो, सांवरियो सेठ थारे कठे ही नी आड़े। जको इण हिसाब हूँ, ओ जेठ महीना रे महीने भगवान वा इतो तो धर्म करती, इतो पुण्य करती, अने इतरो ही वा लेण देण करती, जो भगवान मिलिया सबरी ने, जेड़ा सबने सबरी ने मिलिया, जो सबने मिलना। और जेठ महीना रे महीने पुण्य करियो, तो वो पुण्य विने आडो आयो, जेड़ो सगळे पुण्य आडो आडो आवणो। आ जेठ महीना री कथा है, एन आ कथा मारी माता है, बहना है, सभी हुणजो, एन घंटी वाळो बटन दबाईजो, एन आगे हूँ आगे शेयर करजो, एन आ कथा अधूरी मती हुणजो, पूरी मारी कथा हुणजो। जय राम जी आप हो।